अलाए काॾे था वञनि हथियार खयो अलाह ख़ैर करे। लॻे थो त को सिंगार जे संग जो मसलो। अॻियां ॿी छोकिरी अथनि दूर करे छॾींदनि ख़बर ई कान पवंदी। उहे बि चिचड़ सां त छॾींदसि कोन। इब्राहिम कंध झुकाए छो बीठो है? मुंह मथे करे मूंसां ॻाल्हाए। छो नड़े तूं मूंखे साम्हूं ॾींदे? मुंहिंजे हिन लाडले पुट जे लाइ छा घटिताई आहे हिन में? राहब खे तूं पंहिंजी धीअ संघार जो संग थो ॾे? संग त वठंदो मां संघार जो हिन फ़क़ीर जे लाइ। मता या भुल हुजे। काशी मुझो चड्डो न हुजे हा। काश तू मुझो नठो भाउ न हुजे हा। काश काश मां यंगुन खां माज़ूर रहंदा तव्हां ॿिन्ही जे पुठनि ते बरसा ठोके ठोके कॾहनि वांगुरु जीड़ाए जीड़ाए हिन अंगड़ तां ढुकाए कढां। कॾहिं खां ॾाड़े फिरी ही कमु त चोरनि नहीं धाड़े रहियो आहे। इन्हनि प्रकारनि सां मूंखां संग वठणु आहे। बाबा ज़ोर जी मेदी कॾहिं नाहे रंगली। जिते माउ ऐं पीउ जी रज़ामंदी न हुजे, जिते छोकिरी ऐं छोकिरे जी रज़ामंदी न हुजे, वो का क़ाबिल क़बूल कोन्हे। मूंखे अफ़सोस आहे ख़ुदा बख़्श त तूं पंहिंजे नाले ख़ुदा बख़्श जो भरम न रखी सघे। हिन महिल ताईं न तूं पाण सुधरी सघी, न ही पंहिंजे औलाद खे सुधारे सघे। तो पंहिंजे औलाद खे जहालत जे अड़ोह में वञी फिटो कयो ऐं साॻी जॻह ते मूं पंहिंजे नियाणियुनि खे इल्म जी रोशनीअ ॾांहुं माणे छॾियो। इल्म जी रोशनीअ ॾांहुं। तुझी तकरीर पूरी थी, अञा भी तकरीर कंदे? हाँ, जेकॾहिं अञा भी तकरीर करणी थी त मां ॿुधण लाइ तैयार आहियां। कर तकरीर। हाँ? तूं छा थो सम्झी? मां तुझी धीअ संगार जो संग न वठंदुसि। पंहिंजे पुफाट खे संगार जो संग ॾीं थो, बाक़ी भाउ जे पुट हेॾे चोथे जवान फ़क़ीरे खे संग नथो ॾे। छो? कहिड़ी ख़राबी आहे मुंहिंजे पुट में? ख़ुदा बख़्श मूं पंहिंजी नियाणियुनि जो संग राब न करे छॾियो। पर हिकिड़ी ॻाल्हि मूं पंहिंजे ज़हन में रखी छॾिया, मां पंहिंजो ॿार ज़हर खाई मरी वेंदुसि। पंहिंजे नियाणियुनि खे कोई तपे
वञण में दफ़न करे छॾींदुसि, पर तुंहिंजे औलाद खे मां पंहिंजो हथ कोन ॾींदुसि। तुंहिंजे औलाद खे अॻियां पंहिंजे न्याणियुनि जा वार कोन विछाईंदुसि, कोन विछाईंदुसि। मंडा हिकु टंक कबर में थई ऐं ॿी टंक मुरागे ई कान थई। असांखे चूड़ियूं न आहिनि पातियूं, छो तूं पंहिंजी छोकिरी इन राहू खे परणाए ॾींदे। मरंदो तुंहिंजो इहो राहिब। सिकी लथो पुफाट अथई न, मां सिर खणंदोमांसि। पुटनि खां मारायां हिन हथियार सां मां सिर खणंदोमांसि। अच्छा, ही जेके ॻोठ जे भरिसां कब्रिस्तान तुंहिंजनि पुटनि भरिया मारियो त कॾहिं गेरो बि कोन छो रूबरू हथियार सिराए वेठा आहियो। रिश्ते में त मुंहिंजो तूं चाचो थो लॻी, पर मंडा मुंहिंजी ॻाल्हि ॿुध। तो अदब ऐं इख़लाक़ जा सभु सरहदूं तोड़े छॾिया आहिनि। छा चई त कब्रिस्तान असां भरिया आहिनि? न, वाकई असां कब्रिस्तान न आहिनि भरिया। असां खूनी थोरी इहो बि चई न त मारियो गेरो बि न थियो। छो गेरे खे मारियो? गेरो त अमन जो पखी हूंदो आहे। छो अमन जे पखी खे मारिया? जॾहिं न रक्त जे रिश्तनि जी ॻाल्हि थींदी ऐं गैरत जी ॻाल्हि थींदी, नंगनि ऐं दंगनि जी ॻाल्हि थींदी। आई ॻाल्हि सम्झ में, अची वई मूंखे ॻाल्हि सम्झ में। जेको तो फ़लसफ़ो ॻाल्हायो, जेका तकरीर कयई, सभु ॿुधी। हाणे मुंहिंजी बि ॻाल्हि ॿुध। मुंहिंजा भाउ इब्राहिम जेकॾहिं तुंहिंजे दिमाग़ में तिल वेठल आहे, या कढी छॾ पंहिंजे दिमाग़ में तिल। सऊं त तोखां हर हाल में वठंदुसि, तो चए न मज़ार ॾेई छॾींदुसि। उहा त पोइ जी ॻाल्हि आहे। रही ॻाल्हि हाणे जी, जेकॾहिं तूं इब्राहिम मुंहिंजी सिसी वठणु चाहीं थो त ख़ुदा बख़्श जी सिसी हाज़िर कई। वठ मुंहिंजी सिसी, कट हाज़िर आहे। वॾो भाउ ई न, कट मुंहिंजी सिसी, उल्टो कटी सिसी। झुकियल आहे कंध तुंहिंजे साम्हूं, कट सिसी मुंहिंजी। जेको वणेव न, जेको बि तव्हांजे दिलि में अचे उहो करे छॾिजो। फ़िलहाल महिरबानी करे तव्हां डरो, ईअं निकिरी वञो जीअं अखि में भर, दह में भर। तेसि ताईं मां पंहिंजो अखियूं बंदि करे थो छॾियां। वञो। वॾा भाउ इब्राहिम, वञा कावड़ छो? पर हिकिड़ी ॻाल्हि तोखे ॿुधाईंदो हलियां, त मतां तोखे दिलि में इहा हसरत रहिजी वञे त ख़ुदा बख़्श मूंखे उहा ॻाल्हि न ॿुधाई। ॿुध, तुंहिंजे राहब जो लाश तोखे मारे पहिरियों पंहिंजे पुटनि जे हथों माराया, हाणे हिन हथियार सां मां पाण ख़ुदा बख़्श राहब जो सिर खणंदो। ॿुधी वई? हाणे तोखे जेको करिणो आहे कर,
राह खे बचाए सघी थो त बचाए, नथो लॻे त राह बचंदो मुंहिंजे हथां। फ़क़ीरा हलिया हलो। बचाए राह खे, बचाए। तो मुझी भाइटी कंखार सां शादी कंदे ऐं संग थो वठी। छो गुनाह कयो अथमि? कंगार मुंहिंजी मंग आहे, मुंहिंजी फुफी जी धीउ आहे, नंढे लाइ मुंहिंजे नाणो थियल आहे। ॾाढ़ी बंदि कर राहिब, तोखे शौक़ु हो न सिंगार सां लाऊं लहण जो। मोड़ तोखे मोड़ बि ॿधंदासीं, तुंहिंजे हथनि ते मेहंदी बि हणंदासीं। किथे आहिनि तुंहिंजा उहे हथ जंहिं ते तूं मेहंदी हणंदे? बाबा हणीस मेहंदी, हणीस मेहंदी। हा मां मोड़ बि ॿधंदुसि ऐं हिननि हथनि ते सिंगार जे नाले जी मेहंदी बि हणंदुसि। या त पोइ तोखे अॼु मां मेहंदी अहिड़ी थो हणां जो तुंहिंजे इन्हनि हथनि तां सॼी ज़िंदगी मेहंदी जो रंग न लहंदो ऐं तुंहिंजा मोड़ कब्रिस्तान ताईं वेंदई। अचई थी? हण वञी सिंगार जे हथनि जी मेहंदी। हिकु धक सां ॿ शिकार कया अथऊं। ॿ इब्राहिम खे ज़बान ॾेई आयो हुउसि, राहब जो सिर मां खणंदुसि। राहब जो त सिर खयमि ऐं पंहिंजी ज़बान खे पाणी बि ॾिनमि। ॿियो शिकार कंगार जी जेल भॻमि। वॾो तकबर ऐं गुरूर हुउसि न, पंहिंजो पाण खे अलाए छा सम्झंदी हुई। हाणे सॼी ज़िंदगी रोज़ ई राड़ो कंदी वठे। हलियो मेहंदी हथनि ते हण। भेण सिंगार। या अल्लाह खैर कजाए। छा थियो मोर? खुदा बस कारण
बनीअ में राहब खे मारे छॾियो आहे। छा? राम राम संकार मैं तो को वायदो पारे न तो सका। राम न उतर आया न ककारगारू बाहर गया न कीड़ी थी न मुझे धंधे मेहंदी लगी तो ये हलो भी दे संकार माफ कजा मुखे तो पंहिंजी युकी मोहब्बत चाहत प्रीत जो विक्यू यही खणी सघियुसि। अॻिते शायदि लिखो न कजो। राम हाणे विकूं न लाशनि मथां लाशूं हूंदियूं। इन संघार जी शहीद जो वाइदो आहे तोसां। संघार के इल्तिजा कयो मुझे प्यार की मुझे मुझी मोहब्बत की कदे भी न सार जा संघार कदे न सार जा संघार नारायण ये ना राम वो क्या कर तो ही सके अदा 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 उसी अदा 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 तो ये हेलो भाई अदा उसी जानी जानी उन्हें आगे खोले रे गायब उन्हें रे चलवा तुझे तो गाय गोटवारा बता मुझे आवाज बता गोटवारा मानो इसके की जाना ना बताओ मुझे ये जुदाई या साथ में तकदीर मैं लुट गया संघार बस कर राय बार कदे भी अखियूं न खोली दो। तू ॿुधाए किथे आहिनि मुंहिंजी क़िस्मत जा कांग। पूरी कांग उधर ही गया जी मुझे बरखे उगो निंगे में सुमारे हुआ उन्हनि सां जहिड़ो हाणे कब्रनि ताईं रहंदो। इहो हिकु औरत जी शहीद जो कसम खणा थी मां। हाणे हिन आंधारीअ खे केरु बि न रोके सघंदो, केरु बि न।
अल्लाह हिन माईअ मां मूंखे केरु छॾाईंदो? ही माई त मूंखे मारे छॾींदी। हाणे मां छा करियां? घर में त केरु कोन्हे को, कंहिंखे चवां? या अल्लाह रहम कर, ज़ाहिर खे कढे था। घर बर्बाद करे, मुझे जिंदगी बर्बाद करे, अंदर लिखिया वेठा आहियो। इन्हें निकिरी जो बाहर। हाणे मूंखां पंहिंजी ज़िंदगी ख़ैरात में था करो। मां तव्हांखे न बख़्शींदसि। बाहर निकिरी अचो। अरे बचायो मूंखे, ही मूंखे मारे न छॾे, बचायो। तो मुंहिंजी ज़िंदगी में बाहि बारी आहे, मां तुंहिंजी ज़िंदगी में बाहि बारींदसि। निकिरी अच बाहर, निकिरी आ। अल्लाह अल्लाह रहम कर, हिनखे तव्हां कठे न थे। या रहम कर मुंहिंजा मालिक, रहम कर। कुहाड़ी फेटी कर छॾ। मां नंढी बुढ़ी उमिरि नथो आणंदी पंहिंजे घर खड़ी विझसि। ओ मुंहिंजी भेण, खुदनि वारनि पाण खे थाणे ते पेश कयो आहे। हिननि खे मारण सां तोखे छा वणंदो? घटि में घटि मुंहिंजे फट खे हिकिड़ो टाको त लॻंदो न भाउ न। चरी नथी अदी, चरी नथी। मूंखे ॾे कुहाड़ी, हल मूंसां घर। ना सन भाउ, मां हिननि खे न छॾींदसि। छॾ मूंखे, छॾ, मां हिनखे छॾ। अदी बीमार। छो थियो सभु कुझु? असां सां छो थियो इहो सभु कुझु? इहो सभु छो थियो? छो थियो इहो असां सां? वफ़ादार छो थी वई बाबा? मतलब कहिड़ा बड़ा याद करे कहिड़ा कंदी आहे? ये की दुनिया है ना दुनिया। इज्जत वारनि माण्हू खे इज्जत सां जीअण कोन ॾींदी आहे। हिते इज़तदार माण्हू जा त हक़ खसिया वेंदा आहिनि। हक़ अलाह से फरमायो आहे न, सब्र का कम वठो। इन अल्लाह मां साबिरीन। सब्र कर, सब्र कर, बस सब्र कर। अल्लाह वॾो आहे। तूं छो एतिरो जल्दी मोटी आई आहीं? अॼु मुंहिंजी सभु साहेड़ियूं टूर ते वयूं, मां हिन करे मोटी आयो। असां ग़रीब आहियूं न, हिन करे मां न वञी सघियमि। ना मां इहा किंदी वाई वात मां न कट। इहा ॿोली न ॻाल्हाए बाबा। असीं ग़रीब ज़रूर आहियूं, मज़दूर ज़रूर आहियूं, पर बेग़ैरत न आहियूं। असां हिन महिल ताईं कंहिंजे अॻियां हथ न टंगियो आहे, कंहिंखां पिञा न आहियूं। इनखे चइबो आहे इज़त ऐं ग़ैरत। पंहिंजी अखियुनि में ॻोढ़ा हाण मुंहिंजो अंदर फाटी पवंदो। तुझा लफ़्ज़ मां ॿुधी नथो सघां। पुत्र
तू जेको पढ़ी रही है ना इल्म जे रोशनीअ में उसी दावा है इन आला सही का दुआ तो कया ॾिस जाए तूं हिक न हिक ॾींहुं कमिश्नर थींदी आहे कमिश्नर दावा है ऐं इहो बि यादि रखजांइ त हिननि जाहिलनि जे मथां तूं विझ बणिजी करकंदी आहे ख़बर पवंदी त जहालत छा आहे इल्म जी रोशनी छा आहे डरो संगार देखो मुझे सामने डरो है वञ तू अंदर वञी आराम कर कुछ भी न बचो असां वटि बनी ॿारहं हलिया विया बाग बागीचा हलिया विया माल मिल्कियत हलिया विया बैंक में जेके पैसा उहे भी हलिया विया सोन धोन सभु हलिया विया ओ हिन जे करे हिन पापड़ जे करे हाँ तुझे करे इहो सभु कुझु मुंहिंजे करे वियो आहे हाँ तूं त नंढड़ो ॿार आहे किकड़ो आहे न सभु कुझु त मुंहिंजे करे विञाए छॾियो तुझे चवण ते लॻुसि सभु शिकायत तूं मूंखे न ॾे थोरो पंहिंजे गिरबान खे बि ॾिस बसि कर मां तो उन जेको रोज़ रोज़ ममण मचायो आहे असां त चरिया थी वेंदासीं त आऊं तव्हां सभिनी खे महिणा थी ॾियां ऐं तव्हीं सभई पीउ पुट मुंहिंजे करे तबाह थी विया आहियो छो त तव्हीं त नंढड़ा ॿार किकड़ा हो न तव्हां त थञ पई पई थी तव्हांखे सम्झ किथे आहे ॿुधी मरो सुठो अथव राहिब खे मूं तव्हांखे चयो तनी मारे अचो बस घणो वातनाण इहो तुंहिंजो क्रोध हिक न हिक ॾींहं सां टिनी खे माराईंदो सिर खणाईंदीअ रन असांजो सिर खणाईंदीअ या हुननि जो सिर खणाईंदीअ अम्मा असां ॿई भाइर उतां ई चाचा इब्राहिम जे घर ई शादी कंदासीं अम्मा मूंखे इहो त ॿुधाए असां वटि छा न आहे माल मिल्कियत सभु कुझु आहे पोइ असां शादी छो नथा करे सघूं हाणे तव्हां सभिनी जो ॾमर मुंहिंजे मथां आहे शौक़ बि त तव्हांखे हो न संघार जो राति ॾींहुं हिकु करे छॾियो अथई त मुंहिंजी भाइटी वठो ख़ुदा जी का मार पोइ अञा त टकराव अॻिते थींदा हू त पंहिंजी भेण पढ़ाए थी ॿुधूं था त सुभाणे वॾी ऑफिसर बि थींदी पोइ ऑफिसर थी त पाण खे कहिड़ो फ़र्क़ु पवंदो ॿुधायो पवंदो फ़र्क़ु 100 दफ़ा चवां थो पवंदो फ़र्क़ु असां हिन तर में हिन ॻोठ वारनि जी नज़रनि में किरी पिया आहियूं अम्मा हाणे हिन संघार जो नालो केरु वठंदो 7 मुड़सनि जो मट आहे हर शइ सां पाण मुक़ाबिलो थी करे अम्मा सच चवंदुसि सच पोइ वञी गॾु थींसे हिते छो बीठो आहीं इहो त आऊं करणु चाहियां थो पर अम्मा